जोहार, नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में रोड मन का स्वागत है। मैं सत्यव्रत ठाकुर देश, दुनिया, राज्य और जिला का समाचार का संगे रोड मन के बीच में उपस्थित हूँ। लापुंग प्रखंड कर कंचनपुर गांव में जहरीला भोजन खाए से एगो परिवार कर दुई जन कर मृत्यु हो गया। कांग्रेस कार्यकर्ता मन से इका सूचना पावल बाद झारखंड प्रदेश कांग्रेस कार्यकारी अध्यक्ष सह पूर्व मंत्री बंधु तिर्की उमन कर अंतिम संस्कार में पहुंच के उमन कर परिवार वाला से भेंट करते शोक व्यक्त कर लई और परिवार वाला मन कर संगे रह कर बात कह लई। 25 जून के भारतीय जनता पार्टी काला दिवस कर रूप में मनाला। ओका में प्रदेश कार्यालय में भाजपा प्रदेश अध्यक्ष सहित भाजपा कार्यकर्ता मन उपस्थित रहे। प्रदेश अध्यक्ष दीपक प्रकाश कहलई, 25 जून 1975 के आपातकाल कर घोषणा प्रधानमंत्री इंदिरा गांधी द्वारा करल जाए रहे। गोटे देश में डर कर माहौल बन जाए रहे, जहां केहू भी कोनो कहे से डरात रहे। देश में आपातकाल काले लगे, इके लेके विचार गोष्ठी कर आयोजन करल गेलक, मुदा गोष्ठी करे वाला बड़ बड़ नेता मन के जेहल भेजल गेलक। हिया तक कि समाचार पत्र मन के भी बंद करवाए देल जाए रहे, मुदा देश का जनता कर आगे प्रधानमंत्री इंदिरा गांधी के झुके पड़लक। आज इंदिरा गांधी तो चल गेलक, मुदा ओकर विचार आज भी हावी है, जेके देखते आज भारतीय जनता पार्टी का सदस्य मन गोटे देश, राज्य और जिला में काला दिवस कर रूप में मनाते हैं। आज का दिन 25 जून एक काला दिवस के रूप में हम सब मनाते हैं। हम जानते हैं कि 1975 में आपातकाल लगाया गया था और आपातकाल लगाकर लोगों के लोकतांत्रिक अधिकारों को हनन ही नहीं किया गया था, बल्कि ख़त्म किया गया था। ऐसे 1 लाख से ऊपर लोगों को कैद में रख दिया गया था। मीसा और डीआईआर के अंतर्गत लोगों को जेल में रखा गया और लोकतंत्र पर हम कह सकते हैं कि खतरे ही नहीं, बल्कि लोकतंत्र को कैद किया गया था और भारत की जनता दूसरी आज़ादी की लड़ाई लड़ने के लिए संकल्पित थी और जयप्रकाश नारायण जी के नेतृत्व में पूरा देश कांग्रेस के खिलाफ, इंदिरा गांधी के खिलाफ, जिन लोगों ने वामपंथी के खिलाफ, जिन लोगों ने आपातकाल का समर्थन किया था, वैसे लोगों के खिलाफ जनता सड़क पर और जेल में जाने का काम किया और सरकार को एक दिन, इंदिरा जी को जनता के सामने झुकना पड़ा था। आज भी वो परिस्थितियां, हम कह सकते हैं कि कांग्रेस के लोग आज, इंदिरा जी तो चली गई हैं, लेकिन उनके डीएनए के रूप में कांग्रेस आज जीवित है और कांग्रेस जब भ्रष्टाचार के मामले में जब लड़ाई चली थी, तो भ्रष्टाचार, महंगाई, बेरोजगारी के सवाल पर, right to recall के मामले पर, आज कांग्रेस के लोग उसी लोकतंत्र की दुहाई दे रहे हैं जिन जिन लोगों ने 1975 में लोकतंत्र की हत्या की थी। इसलिए जनता को इन सारी चीज़ों को हम सब लोग स्मरण करा रहे हैं और कांग्रेस के जो काले चेहरे हैं 1975 में लगे थे, हम सिख दंगे की बात नहीं कर रहे, सिख दंगे में दूसरा उनका चेहरा उजागर हुआ था। तो 1975 देश के इतिहास में काला दिवस के रूप में हम मनाते हैं 25 जून को और पूरे झारखंड में इस प्रकार की संगोष्ठियाँ करके नए जो हमारी पीढ़ी है, उन पीढ़ी को भी हम स्मरण करा रहे हैं कि देश में एक ऐसा समय भी आया था कि देश लोकतंत्र के लिए छटपटाहट थी और इंदिरा गांधी और कांग्रेस के लोग दमन कर रहे थे और उस दमन के खिलाफ देश के लोग लड़े थे, जयप्रकाश जी के नेतृत्व में, आडवाणी जी के नेतृत्व में, अटल जी के नेतृत्व में। और आज कह सकते हैं कि देश में लोकतंत्र ही नहीं, लोकतंत्र आज मजबूत हुआ है। बहुत बहुत धन्यवाद। एहे क्रम में भारतीय जनता पार्टी सिमडेगा द्वारा जिला कार्यालय में काला दिवस मनाल गेलक, जेकर में 100 भाजपाई काला बिला लगाए के विरोध प्रदर्शन कर। पूर्व विधायक निर्मल बेसरा कहलें, तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी द्वारा लोकतंत्र कर अधिकार के सिरवाय कर कोशिश करल गेलक, जेकर तहत 100 बड़ बड़ नेता मन के कैद करल गेलक, जेकर में मूल रूप से अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण आडवाणी सहित हजारों जन के गिरफ्तार करके जेहल भेजल गेलक। आज काला दिवस में मूल रूप से जिला अध्यक्ष लक्ष्मण बड़ाई, पूर्व विधायक बिमला प्रधान, जिला सांसद प्रतिनिधि सुशील श्रीवास्तव, दीपक पुरी, ओम प्रकाश साहू, दीप नारायण दास, संजय शर्मा सहित और सदस्य मन उपस्थित रहे। सिमडेगा कोर्ट परिसर में जिला विधिक सेवा प्राधिकार का तत्वाधान में लोक अदालत कर आयोजन करल गेलक, जेकर में आपसी समझौता कर आधार में कुल 46 गो केस कर निपटारा करल गेलक। इकर अलावे राजस्व कर भी वसूली करल गेला। लोक अदालत में मामला मन कर निष्पादन लागिन 3 गो बेंच कर गठन करल जाए रहे। बेंच 1 कर संचालन CJM आनंद बनी त्रिपाठी, बेंच 2 कर संचालन JM प्रथम श्रेणी मंजीत साहू और बेंच 3 कर संचालन प्राधिकार का सदस्य चंदन डे द्वारा करल गेला। सिमडेगा DC R Ronita कर अगुवाई में सड़क सुरक्षा, खनन, टास्क फोर्स, विधि व्यवस्था, उत्पाद, कारा, परिवहन सहित मानव तस्करी से संबंधित बैठक करल गेला। बैठक में सड़क सुरक्षा कर समीक्षा करते सड़क दुर्घटना में रोक लगाए कर निर्देश DC द्वारा देल जाहे। संगे संग दुर्घटना में होल शिकार व्यक्ति कर परिवार वाला मन के इकर लाभ समय पर देवाय कर बात कहल गेला। सड़क सुरक्षा कर नियम पालन करवाए के लागिन वाहन जांच अभियान चलाए कर निर्देश देल जाहे। इकर अलावे सड़क सुरक्षा कर प्रति स्कूलिया छात्र छात्रा मन कर बीच में जागरूकता अभियान चलाए कर निर्देश जिला परिवहन पदाधिकारी के देल गेलक। इकर संगे संगे अवैध खनन में रोक लगाए कर निर्देश DC द्वारा देल जाहे। मौका में SDO Mahendra Kumar, जिला परिवहन पदाधिकारी ओम प्रकाश यादव सहित और विभाग कर पदाधिकारी मन उपस्थित रहें। रामगढ़ DC Madhavi Mishra द्वारा समेकित बाल संरक्षण योजना के तहत बैठक करते अधिकारी मन के तालमेल बैठाते काम करे कर निर्देश देल गेलक। ई योजना का लाभ जरूरतमंद छुआ मन के समय में देवाए कर निर्देश देल जाहे। हुमे राजस्व से संबंधित समीक्षा करते DC द्वारा दाखिल खारिज, जाति प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र, भू स्वामित्व प्रमाण पत्र सहित औरो मामला के समय से करे कर निर्देश पदाधिकारी मन के देल गेलक।